जय श्रीमन्नारायण। आई एक बार फिर रउआ सभे के भजन भाव के सरोवर की ओर ले चलतानी, जरा में रउआ सभे अपना आप के गोता लगा के डुबकी लगा के अपने आप के धन्य भागी समझो। जरा पास मन होला ओकरा पास धन ना होला, आ जरा पास धन होला ओकरा पास मन ना होला। जरा पास मन भी होला धन भी होला, ओकर जौन तन बा तो साक्षात परम पिता परमेश्वर के स्वरूप मानल। लाखों धन करोड़ों धन अरबों धन होखे, बाकी रू धन कोनो निर्बल के कामे ना आवे, कोनो गरीब के कामे ना आवे, कोनो धर्म के कामे ना आवे, कोनो यज्ञ के कामे ना आवे, तो धन सही तो इंसान बेकार बा जौन के धन के मालिक। ऐसे एगो साधक बड़ा बढ़िया भजन के संदेश देता रहे, एकरा पर विचार कर। जे दान ना करेला, जे दान ना करेला, उधनवान ना कहाला। जे दान ना करेला, धनवान ना कहाला। निर्बल के जे सतावे, बलवान ना कहाला, बलवान ना कहाला। जे दान ना करेला, धनवान ना कहाला। जे दान ना करेला, धनवान ना कहाला। साधक के भाव बा, गौर फरमाई। कतनो केहू पढ़ेला, पढ़ के विदेश जाला। काबिल बनेला मन में, बक्ता बनेला जन में। पढ़ लिख के लोग उच्च शिक्षा ग्रहण करके अपने आप के सोचेला लोग कि हम बहुत बड़ काबिल हो गई, हम बहुत बड़ ज्ञाता हो गई, विद्वान हो गई, वक्ता हो गई। बाकी हम ना मानी, हम वो इंसान के विद्वान मानी ले जे पढ़ाई के साथ साथ अपना देश के संस्कृति के पढ़ले बा, संस्कार के पढ़ले बा, अपना वेद के पढ़ले बा, धर्म के पढ़ले, पुराण के पढ़ले बा। ओकरा के हम विद्वान मानी। कतनो केहू पढ़ेला, पढ़ के विदेश जाला।
जानेला जन्म में जे वेद ना पढ़ेला जे वेद ना पढ़ेला विद्वान ना कहाला जे दान ना करेला धनवान ना कहाला। के दूसरा पद में साधक कहतनी बाबू के लात मारे माई के दे लगारी भाई के भाग लूटे भौजी पे मारा मारी आज के समय में बेटा लोग अपना माई बाप के कदर नहीं खेलो करत जे जन्म दिहल जे पाल पोस के बड़ कई ओकरा के कदर नहीं खेलो करत अपना मेहरी के कहल करता लोग अपना ससुराल वाले का कहल करत मेहरी के कहल कई ठीक बा ससुराल वाला के भी कहल कई ठीक बा बाकी बाप मतारी के अनादर कई ठीक नहीं। बाबू के लात मारे माई के दे लगारी भाई के भाग लूटे भौजी पे मारा मारी भौजी पे मारा मारी जे ससुरार में बसेला ससुरार में बसेला संतान ना कहाला जे दान ना करेला धनवान ना कहाला। गीत के अंतिम पद में साधक के संदेश बा भगवान के न माने ऊ कंस बा कली के काया भरल कलंक
बहु बंद बागली के जवन इंसान भगवान के नहीं मानत, परमात्मा के नहीं मानत, अपना धर्म के नहीं मानत, पूजा पाठ यज्ञ के नहीं मानत, उ इंसान ना, उ वंश ना, उ बहुवंश का भगवान के न माने उ कंस बाकली के काया भरल कलंक से बहु वंश बागली के, बहु वंश बागली के बाबा बारूद मानो, बाबा बारूद मानो इंसान ना कहाला जे दान ना करेला धनवान ना कहाला। निर्बल के जे सतावे, निर्बल के जे सतावे बलवान ना कहाला, बलवान ना कहाला जे दान ना करेला धनवान ना कहाला जे वेद ना पढ़ेला विद्वान ना कहाला जे